आसमान में काया जा रहे हैं। अपना हर चीज के धूप के प्राप्त करे वास्ते अन्न से, धन से, लोक से, लक्ष्मी से, खेती से, बाड़ी से, हर जगह उगल जागल रहे और हर कुछ मनोकामना के लिए जिसे जितवा हम के ध्यान में काया जा रहे है, वैसे हाथ में अक्षत लेके, धूप हाथ में अक्षत लेके, जो भी कहानी है वो कहानी के ध्यान से सुना। कहानी की शुरुआत है बहन बाबा के कहानी में कि चिल्हो और सियार दोनों बहिन रहे और बहिन में गोया लगल। बहिन रहे तो कैसन बहिन? मूसी बड़ी के बहिन है, मतलब कि एकर माय, चिल्हो के माय और सियार के माय बहिन है। ओकरे में ई सब दोनों गोया लगौलन। गोया लगौलन तो सबके मने बढ़िया से अपन आना जाना, भेंट मुलाकात हर कुछ रहे। लेकिन बात रही गलत कि सियार चिल्हो के कोई सियार के ओकर तकलीफ रहे। तकलीफ रहे तो का तकलीफ रहे कि ओकर दुनिया में चिराग बारे के वास्ते कोई आगे के राह रास्ता नहीं रहे। वो चिराग बारे के राह रास्ता के लिए मने ओकर फुटुर नहीं रहे, कहे मतलब सीधा सीधी ओकर लिए वो निराश रहत रहे और हरदम वो मने कि सोच विचार में पड़ल रहत रहे कि हमरा आगे चिराग बारे के वास्ते हमरा कहाँ से प्राप्त हुई। तो सियार के गोय जे चिल्हो रहे, चिल्हो के मने जितवाहन बाबा कहूँ कि ओकरा आगे के चिराग बारे के वास्ते, आगे के राह रास्ता वास्ते ओकरा जितवाहन बाबा 7 गो पुत्र दे रहे। तब यह बात लेके अपन गोय सियार चिल्हो से कहलक कि ए गोय, सब तो इन्हें हर कुछ ठीके है, लेकिन हमार आगे के कोई राह रास्ता के आता पता नहीं है। से रउआ का ने का चार का बरत का करही, से रउआ के गोद में सत सत गो हीरा मोती भरल है, ऐसे कह के मैंने पूछलक। तो चिल्हो कहलक के भाई, हम तो कुछो के नहीं माना दाना ही, हम खाली वह जितवाहन बाबा के सेवा करही। आश्विन के महीना में 8वीं दिन के हम झूर गाड़ के और ओकर सेवा करे। तब सियार कहलक ए भाई, तो हम भी करब। तो आप करब तो अब दिन बार हुई तो बताएब हम। तब दिन बार पहुंचल, एकर बाद में फिर चिल्हो सियार बेटा बेटी होलन। एकर बाद में चिल्हो ओकरा बतावे लगलक नेक नियम के विषय में, सहे के विषय में और कुछ विषय में, कैसे जावा रखना है, कितना दिन के जावा रखना है, कैसे उपवास करना है, सब बतेलक। तो तैयार होलक। एकर बाद में ठीक उपवास उपवास हर कुछ करलन और यह मने आजे के दिन कहूँ आश्विन के 8वां, हाँ कृष्ण पक्ष 8वां में मने दोनों चलन गंगा नहाए, गंगा नहाए चलन। तो चील तो ऊपरे ऊपरे उड़े वाला चील तो कैसे चलिए जमीन में, तो सियार होले नीचे नीचे और चील ऊपरे ऊपरे गेलन गंगा नहाए। गंगा में फिर चील हो नीचे उतरलक और साथे नहाइलन। एकर बाद में अपन जो कहानी कथा होलक वहाँ जे पार्वती सबके जे हो है कहानी कथा नहाय के बाद में वो होलक। एकर बाद में अइलन और के बाद में अपन जितवाहन बाबा के झूर उर गाड़ के अपन बढ़िया से मने। ओ माने कि हर कुछ ठीके करला, लेकिन सियार तो ओकर हरदम आप उपवास करलक तो ओकर उपवास करलक तो ओकर तो कहियो के नहीं उपवास करक सहा करक तो जीव तो लप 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 करे लागलक। तो जैसे नहाए के निकलक तो चील तो गाछ के ऊपरे बैठलक और सियार तो नीचे नीचे बैठलक। तो जितवाहन बाबा का करलन कि माने हमर ध्यान में है कि नहीं है, एक परीक्षा के लिए कहूँ चाहे जैसे भी कहूँ, माने जितवाहन बाबा सियार के कुछ आगे में चुपके से कहूँ चाहे अपन अथी से जैसे भी कहूँ, माने सियार के एक सुखल हड्डी दिस गेलक। तब सियार के मुंह में तो पानी टपके लागलक। गाँव देना एने ओने घूर के देखा है तो यहाँ तो कोई है न खाए। अरे हम तो सहले है ही, लेकिन के देखिए? हाँ, हमर कोई तो ऊपरे बैठल है, के देखे थे यहाँ? बामा दहिना देखलक और धीरे से माने हड्डी के चबावे लगलक। तो कतनो सोचलक कि हम धीरे से चबावब, लेकिन अब सूखल चीज में टकरी तो आवाज तो करबे करी। अब खटा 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 माने आवाज करे लगलक। आवाज करे लगलक तब अपन कोई ऊपरे से चिढ़ो कहा है, हाँ भाई गोय से का तो खट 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 आवाज करा है। तब सियार कहलक, ए भाई गोय, का कहूँ से नहाए के निकलली ने से एकदम ठंडा न के बर्दाश्त हुआ, एकदम से दांत खटखटा के एकदम ऐसा कहलक। तो कहलक तो चिढ़ो कहलक, आप तो भाई आप दांत खटखटाते कि का कराते, हम तो नहीं देखे थी, लेकिन वह जितवाहन बाबा सब देखे थे कि का खटखटाते नहीं खटखटाते, ऐसे कैसे माने उहे जानिए, जितवाहन बाबा जानिए कह के जितवाहन बाबा में ढार देलक और कहलक। एकर बाद में अइलन और अइलन और ये आज एक दिन में ये दिन में मैंने ऐसे झूल गाड़ के मैंने अपन जे भी सेवा पूजा पाठ अपन सब नेम सार दस्तूर मने इन्हें सब कुछ मने ठीक ठाक करना। ठीक ठाक करना एकर बाद में जितिया उतिया सब करबो करना। जितिया मने बीत गेलक, उ साल बीत गेलक जितिया। एकर बाद में मने कुछ दिन बीत गेलक। हाँ, मैंने फिर दोबारा जितिया पहुंचे से 1-2 महीना पहले तकला मैंने वैसा तो सियार अपन गोय चिन्हो से कहा है कि ए भाई गोय, हम तो जितवाहन बाबा के सेवा कर ली, लेकिन हमरा तो जितवाहन बाबा के सेवा करल कि नहीं करल हमरा तो कुछो मने भेद नहीं बुझात, मने कोनो देखे में नहीं आवत ऐसे। तब चिन्हो के अंदर से बड़ा मन में दुख लगलक कि हमर जितवाहन बाबा के हमर कोई शिकायत करे थे कह के। हाँ। तब चिन्हो कहलक कि ठीक है भाई, एक बार नहीं, दो बार, तीन बार सेवा करूं, सेवा करके देखूं ऐसे करके। तब फिर हाँ आश्वासन देलक। तब फिर दोसर साल इहे लेखे दिन पहुंचलक, लेकिन चिन्हो मन में ठान लेलक कि अबरी हम हमर गोय के हर कुछ साथे कहीं मने एक चार में कहीं हम मने मने कमी नहीं होए देब, ऐसे टाइप के ठान लेलक। ओकरा नहीं कहलक, लेकिन अपन मन में ठान लेलक। हाँ, विचार करलक और दोसर साल फिर से पहुंचलक तो अपन जवार के टाइम में साथे जवार रखना है। एकर बाद में पूजा पाठ के सब करना, साथे नहाना धोना सब साथे साथे करे लगलक। एकर बाद में ठीक है, आज के दिन में आश्विन शुक्ल पक्ष अष्टमी के दिन में झुलकड़ा के दिन में फिर दोनों गंगा नहाए चल रहे। गंगा नहाए चल रहे तो इधो सोचलक कि हम ऊपरे ऊपरे जाही तो हमर कोई कहीं चुप जाते और हमर जितवाहन बाबा के निंदा करत, लेकिन इंसान माने ओकर जगह नहीं कहे थे, लेकिन अपन फिर साथे चल, साथे चलना तो आप उड़े वाला चीज जो है थोड़े सी आप लेके चली जाए। फच फुच फच फुच फच फुच माने देखते देखते और सियालू जुदा फच फुच देखते माने गंगा नहाए पहुंच गेला। गंगा नहाए पहुंच गेलन, गंगा में नहाइलन धोइलन, फिर बाद में बाहर निकल के फिर साथे बैठलन, अपन जे दू चार शब्द अपन कहानी कथा होवे है पार्वती सबके तो करलन। एकर बाद में फिर साथे नहा धोआई कैलन। घर आवल के बाद में फिर इहे लेखे जितवाहन बाबा के झूल गाड़ के हर कुछ माने सेवा पूजा से पाठ से माने हर कुछ माने बढ़िया बढ़िया एकदम खुशी खुशी एकदम करलन और बीतैलन। तो उ साल भी माने जितिया बीत गेलन। बीत गया। तो उ साल तो करीब करीब चिल्हो के अथी ओकर अथी साथ से माने कि नेक चार में कहीं माने कि उसन दिक्कत और फॉल्ट नहीं होला, नहीं होला। लेकिन आप कहाँ कमी रहे? तो आप तो जितवाहने बाबा जाने हैं। तो जितवाहन बाबा को सियार के बुझलान एक बेटा। एक बेटा बुझबो करलान। तो आप जितवाहन बाबा के कहाँ वो कमी करलक, आप तुहे जाने। अब जब बुझबो करलक तो सूरदास, माने ओकर आंखें नहीं, काना बेटा, हाँ, काना बेटा कहे चाहिए। तब काना बेटा जनमलक तो सियार तो खुश नहीं होलक, लेकिन अंदर अंदर में ओकरा माने क्रोध। हाँ, क्रोध माने लगे थे कि जैसे जैसे हमर गोई कहलन, वैसे वैसे कर ली और गोई के जितवाहन बाबा सत सत गो हीरा मोहर देले हथिन और हमरा जब देबो करलथिन एक ठो तो ओकरो में काना। ओकरा तो बड़ा मन में माने दुख लागल। दुख लागलक, तकलीफ लागलक। तो दुख लागलक। तब वो अब अपन कोई चिल्हो में वो माने एक जैसे दुश्मन ईर्ष्या नहीं हुआ है, माने जैसे अभी भी हम में चला है, कैसे कैसे फला के गिराना है, चिल्ला का गिराना है, ऐसे लेके तो अपन गोय के गिरावे के वास्ते अब वो कहा रचे थे। वो अपन विचार में सोचलक, रचेलक और अपन गोय चील तने माने ओकर घर एक मेहमान के रूप में कहूँ, चाहे जैसे भी पहुंचलक। अब पहुंचे के बाद में आप भाई हो या गोय हो या सैया, पहुंचल के बाद में तो अपन जे भी अपन रीत रिवाज के जो अपन सलाम मुजरा है, वो तो भाई कर ले जा है। तब दोनों में मुजरा उजरा होलक, भेंट घाट होलक। तब सियार पूछलक कि बताओ तब भाई, हाल चाल कैसन है चिल्हो के? चिल्हो कहलक, नहीं भाई, हाल चाल सब बिल्कुल जितवाहन बाबा के दिन से सब ठीक ठाक है। तब चिल्हो पूछलक सियार के, आप रहुरे तो बताओ भाई, रहुआ के हाल चाल कैसन है, बताओ भाई गोय। तब चिल्हो पूछलक तो सियार कहते, ए भाई, का बताऊं, उन्हें कुछ दिन तो उन्हें सब ठीके ठाक रही, लेकिन अब एक दो दिन से थोड़ा थोड़ा रहे, लेकिन राती से ने बड़ा हमर बबुआ तो एकदम झला है, जका है भाई, से का करब, हमरा तो कोनो समझ में नहीं आवत। तो राउर से हम ये कहे चाहत रही कि राउर बड़का बाबू के भेज देती तो दोनों भाई साथ साथे रहतन तो हम आराम करती, बढ़िया से रहता, राती हम सुत होने पार नहीं ऐसा माने कहे। तब चिल्हो कहलक सियार के, ठीक है तो भाई, भेज दो। अब वही सन बात ऐसे तार भेज दो, लेकिन बात ऐसा नहीं कि अभी तो भाई चेंगा छुआ सब घरे कोई नहीं है, अपन अपन कोई खेत में गेले हैं तो कोई चरवाहा में गेले हैं तो कोई स्कूल गेले हैं, कोई कहाँ गेले हैं, तो सांझ के जुटबा बोले भेज दो। मैंने ऐसा कहला तो सियार चला अइलक घर। ओकर बाद में जब साँझ होलक तब सबके चिल्हो अपन सब बेटा सबके खियाए पियाए के बड़का वाला बेटा कहे थे, ए बड़का बाबू, ए बड़का बेटा, से तोरा ने गोय माय, मुसी माय तोरा बोलैले हथुन, से जा। तब चिल्हो सोचलक, अरे चिल्हो के बेटा सोचलक कि बढ़िया आज माय से आदेश मिले थे, हमरा मेहमान जाएला मुसी घर, गोय माय घर जाएला कहीं। तू अपन मन में माने खुशी खुशी पहुंचलक अपन गोय, माने अपन गोय माय घरे, माने सियार घरे पहुंचलक। तब सियार के तो मन काला है। जब पहुंचलक तब वो अपन जे रूटीन बनैले ओहि हिसाब से चिल्हो के बेटा के अब पहुंचल बाद में का खैले, नहीं खैले, का का पूछना नहीं है। कौन है? ओ आय गेले बेटा? ऐसे कहा, हाँ, आय गेले। तो आवल के बाद में ओकरो का यहाँ तकिया और बेडशीट लगाना है। हाँ, तब चिल्हो के बेटा के आगे दने सुतैलक पोटार के और अपन बेटा के सुतैलक पीछे दने। ऐसे? हाँ, ऐसे सुतैलक। लेकिन जितवाहन बाबा के महिमा, जितवाहन बाबा के शक्ति कहूँ या जितवाहन बाबा के दया कहूँ, जे भी कहूँ, माने सियार तो सोच रहे कि हम नहीं निदाए, लेकिन सियार ऐसा एकदम निदाए गलक एकदम। हाँ, निदाए गलक और एकदम कहूँ कि जितवाहन बाबा कर दिलन उल्टा पलटा। ओकर खुद के बेटा के आगे दने पोटराय दिलन और चिल्हो के बेटा के कर दिलन पीछे दने। अब नींद से जब जागल ने तो ये चलाइबे करलक कंवर एकदम। तो अपने बेटा अब छजन आला के आयो आयो आयो, हाँ हकी। अब ये जे चिहार उठल चिन्ह के बेटा से मुसे मुसे पाँव लगी। तब शराब लग रे जिया जगह रे पगड़िया ढाना कार कर ले हा। से जाए के कुम्हार के आवा मने परा, जरबो नहीं करा, मरबो नहीं करा, मने ऐसन कहे थे एकदम। तब वो अब का करी? अब ओकर एक वचन कहूँ या शराब कहूँ, जाए के कुम्हार ठीक आवा लगले, जाए के वहां पर लग और एकर बाद में राख झरैते पहुंचलक घरे। जब घरे पहुंचलक तब अपन माय चिन्हो अपन बेटा के कहे छै, हाँ बेटा, से तोरा गोय my मुसी my का खातिरदार करल थून, का आशीर्वाद दिल थून? तब कहते, my का कहियो, हम गिलियो ने तो खाली ये कर दिन का आए गेले बेटा? तो हाँ, आए गेली। एकर बाद में तो हमरा आगे दने सुते दिन कोटर के और अपन बेटा के पीछे दने, लेकिन हम तो निदाए गेलियो। अब ना जाने कैसे का होलो, हम हो गेलियो ओकर पीछे दने और अपने बेटा आगे दने। अब निदा के बाद में जब गोय मार के मुसी मार के नींद चटकलो ने, तब चलेले चलेबे करलो कामर अपने बेटा में। तब तो उ छछने लागलो कि आयो आयो आयो, हम है की। तब हम जे सुन के चिहार उठलियो, कहे के मुसी मुसी पाव लागे, तो हम तो शराब दे देलो, जिया जगह पे कार कर ले आ जाके कुम्हार पाव ने परा, मरबो श्री बोने करा, ऐसा हमरा शराब देलो। तब मुझे जाए के कुम्हार ठीक आवा लगैले हलो, कर जाए के पर लियो और ये राखो झराए आवे थी। तब चिन्हो अपन बेटा के सांत्वना देवा है, कहा है कि जा बेटा, हमर नहीं लगा, उहे जीत हमरा बात देल हका। अगर ओकर देल होबा तो कहीं कटक छिड़ी नहीं लगता। कोर्ट से, कचहरी से, पहाड़ से, पर्वत से, जंगल से, झाड़ से, कांटा से, कुसा से, कट्ठा मारहा जानवर से, हर जगह से रैन जीत के अइबा। ऐसे कह के माने अपन बेटा के सांत्वना देवा है। तब तो चिन्हो के, अरे सियार के मने मने क्रोध जे है ने औरे बढ़ते जाए जाए। वो कहते कि अरे सियार के। हाँ, सियार के कि कैसे ऐसे हो गेलक? अच्छा, कोई बात नहीं। अभी इतना इतना भी बचल है ने। एकर बाद में फिर दोसर दिन होलक कि अपन जल्दी उठलक और सियार के तो कामे है भाई, खखड़ा बेंग छोपना, मछली छोपना, वैसे खैते पीते बढ़ा डोलाइते अपन पहुंच गेलक एकदम। हाँ, चिल्हो अपन गोय घरे पहुंचलक। एकर बाद में अपन भेंट घाट होलक, जोहार वहार होलक, मोजरा होलक। हाँ, एकर बाद में ऐसे चिन्हो तो ओकर हर करतूत के, ओकर विचार के ई जानत है कि जितवाहन बाबा के सेवा करे वाला हलै, एकरा विचार नहीं थे, लेकिन ओकर ओकर वचन के भी पूरा करे के वास्ते ई टाले नहीं पारते सेला। हाँ, ओकर ईमान के वास्ते तब हाल चाल होलक। तो चिन्हो कहलक कि भाई, हाल चाल हमर देने तो सब ठीक ठाक है जितवाहन बाबा के देन से रुआ बताओ कैसन हाल चाल, राती कैसन सुतलन? तब कहते कि ए भाई गोई, का कहूँ, जब तक रउर बाबू रहे ने तब तक बढ़िए बढ़िया सुतलन, बढ़िया हंसलन खेललन। तो हम सोचली कि अब हमार समस्या दूर हो जाए, लेकिन कहा कहूँ, आवल के बाद में तो फिर इतना मने डिड़ियाए थे, छिरियाए थे एकदम ने, का कहूँ, हमरा तो एकदम समझे में नहीं आवत। तेरा सोचली कि अब जाए फिर गोई घरे अली, ये तो बात है। तो दोसर तो हम का कह भाई, से ओकर से छोटका के, बड़का से छोटका के भेज दी महिला होए वाला के। तो उहे लेखा कर दोनों भाई बढ़िया से रहता तो हमो हमरो जीव में कुछ अस्थिर लागता। तो बड़ा रात भर हम परेशान ही भाई, ऐसे कह के मैंने वो बनावटी बात बतावे थे। तब चिन्हो कहलक, गो ऐसा बात रुआ के बात हम टार ले ही भाई, भेज दो अब हम, लेकिन अभी तो आप तुरते कहो तो तुरते तो नखा यहाँ जे भेज दो। आप अपन अपन काम धंधा में गेले हैं, अभी मैंने भेज दो। तब चिन्हो सियार ने अइलक। एकर बाद में अपन शाम के मने अपन कोई भी कहीं चिंगा छुआ, चाहे अपन अपन कहीं भी कोई जाए तो शाम में अइबे करे है। तो अइला के बाद में सबके खिले पिले। एकर बाद में चिन्हो अपन बेटा, मझिला वाला बेटा के, दूसरा वाला बेटा कहे थे कि ए बेटा, से तोरा ने गोय my मुसी my बोलैले हथुन, से जा। सोचलक कि बहुत बढ़िया बात है भाई, हाँ, कि जब my का आज्ञा मिले थे, मुसी my घर, गोय my घर मेहमान जाएगा तो बहुत बढ़िया बात है। ये भी अपन माने पूरा उमंग जीव से माने एकदम चलक एकदम, ये एकदम अपन गोय my घरे, मुसी my घरे तो पहुंचलक। पहुंचल के बाद में बस ओकर वही पूछना है कि आइ गेले बेटा? तो हाँ, आइ गेली है। एकर बाद में का खैले कि का पीले, उ कुछ नहीं। कुछ नहीं। हाँ, पहुंचल के बाद में उ, हाँ, उ खूब अपन दिमाग में लगावे थे कि इन्हें सुतावे है तो विषय हो जाए, इन्हें सुतावे है तो विषय हो जाए। अच्छा, अब ऐसा करब ने कि ओकरा ने नीचे अपन गोड़वा देने जंघवा में ने दबाए के सुता। बोले तो नहीं भागे पारी और अपन हम काम शुरू करब और अपन बेटा के ने मुड़ देने मने ऐसे लुढ़काए देले। एकर बाद में जितवाहन बाबा के ओकर माया, ओकर शक्ति कहूँ, नींद ऐसा एकदम सियार के चापलक ने से एकदम पूरा, माने का कहूँ, इसे दांत नहीं माने खिसर देवा है, इसे लेके एकदम माने खिसर के एकदम लंबा सांस ले खर्राट लेके एकदम माने कि सियार सुतल है एकदम। और जितवाहन बाबा ओकर में कर देलन उल्टा पलटा। ओकर खुद के सियार के अपने बेटा के जान जगन चिपटुआए देलन और चिल्हो के बेटा मुड़ दने। एकर बाद में ई तो शुरुए अपन जीव के कबूल कर ले रहे कि हम उठबे और चलेबे करबै कंवर, ऐसा कह दरी। बाद में नींद जब चटकल ने तो चलेबे करलक कंवर, तो अपने बेटा। अब भाई केकरो अब दर्द लगी तो भाई कोई भी चिल्लिएबे करी। अब चिल्ले का आयो आयो आयो, हाँ हकी, हाँ हकी। अब ई जे चिल्हो के बेटा जे उठलक ने तो हाला सुन के मुसी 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 पाँव लगे, ओकरा शराब दे जिया जगह ले पगड़िया ढावना कार कर कर ले हा, चाहे के तीजी के कुल्हू में नहीं परा, मरबो नहीं करा, सिरीबो नहीं करा, ऐसा माने कि ओकरा शराब दे देलक। अब उस शराब के पूरा करे के वास्ते चिल्हो के बेटा कहलक ठीक है, वहाँ तीजी के कुल्हू में घानी चलत रहे, वहाँ गेलक और परलक, अपन पेराय झराय के अपन खड़ी उड़ी झराय आइलक घरे। जब घरे अइलक तो अपन माय चील अपन बेटा से पूछते, हाँ बेटा, से तोरा गोय my मुसी my का खातिरदारी करल थून, का आशीर्वाद दिल थून, ऐसे कह के कहथुन। तब कहते, ए my, का कहियो, हम गिलियो ने तो खाली पूछल थून आए गेले बेटा कह के। एकर बाद में बिछना पुटिया लगाए के तो हमरा ने सुतेल थून एकदम जांग जगन चिमट के। हाँ, तो हम का जाने थी, ऐसे सुतत हुई कह के हम कुछो नहीं बोलली और अपन बेटा के मोड़ दने। लेकिन हमरा ने my पते नहीं चल, हम हो गेलियो मुड़ दने और अपन बेटा जांग दने। एकर बाद में ने कोई my के नींद जे चटकलो ने से एकदम उठलो ने और चलेबे करलो कंवर एकदम, तो अपने बेटा में तो उ तो एकदम चिल्लाए लागल कि आयो आयो, हम हकी, हम हकी। अब हम जे हालात सुन के उठली तो मुँह से पाव लागी, तो हमरा तो शराब दे दी कि जिया जगह पगले कार कर ले हा, जाए के तिली के कुल्हू में नहीं परा, मैंने मरबो नहीं करा, सिरीबो नहीं करा, ऐसे कहीं हमरा शराब दे दिलो। तो ये शराब के अथी करे वास्ते जाए के तिली के कुल्हू में कर दियो और ये खड़ी उड़ी झरा आवे थी ओकर। तब अपन माँ ओकरा सांत्वना देव है अपन बेटा के, जा बेटा, हमर नहीं लगा, उहे जीत महान बाबा के देल हका, अगर ओकर देल होगा तो हर जगह से रह जीत के अइबा, कैसे पहाड़ से, पर्वत से, धमकल आग से, कोर्ट से, कचहरी से, गाड़ी से, मोटर से, बाजार से, हाट से, कैसो जगह जइबा, लेकिन हर जगह से रह जीत के अइबा, कहीं कटक्षणी नहीं रख दो, जीत महान बाबा के देल हका। तो ऐसे कह के मने की वो आशीर्वाद देवा है। पलटो पलटो। हाँ, तो धूप उड़ाए के जितवाहन बाबा से आशीष लेके, हाथ में अक्षत लेके, जैसे जितवाहन बाबा के ध्यान में काया जार ले उपवास कर ले, ऐसे जितवाहन बाबा के ध्यान में बचल कहानी के सुना। तो कह चाहे कि चिल्हो के दूगो बेटा तो एक प्रकार रैन जीत गेलन। हाँ, तो मने फिर सियार सोचे थे कि अच्छा, अभी बहुत पारी बाचल है कहे तरी। तो हाँ, ओकर धीरे धीरे मन में और ज्यादा का कहे चाहे क्रोध या दुश्मन है, मने ओकरा गिरावे के वास्ते बढ़ते जाए थे। एकर बाद में फिर ओकर वही पुराना प्रक्रिया के चाही, अपन चलक गोय घरे, घूमते फिरते अपन उठलक और अपन सियार अपन जे खाए पिए वाला अपन खोखड़ा बेंग मने छोपते पहुंच गेलक। फिर अपन गोय मने चिल्हो घरे पहुंचलक। एकर बाद में भेंट घाट अपन अपन जोहार मोजरा होलक। एकर बाद में मने पूछेला सियारे आगे पूछा है कि तब भाई बताओ भाई गोय, कैसन हाल चाल है? तो चील कहा है कि हमर तने जे है से सब जितवाहन बाबा के दुआ दया से ठीक ठाक है भाई, से रउआ बताओ। कैसन हाल चाल है, कैसन चले थे। तब सियार मने का करे चाहिए, माने पातर पातर कुहुरे लागला। हाँ, कुहुरे लागला कि ये भाई, का कहूँ से राउर के से मझरा दूसरा वाला बेटा गेले हलक ने, गेले हलक तो बढ़िया रहा। से ओकर से तीसरा वाला संझला वाला के आज भेज देती। तो दोनों भाई में बढ़िया रहता। तो हम राती भाई हम हूँ मने बड़ा मने होलो डोलो हमरो करे, मने बड़ा परेशान हो गए आवे के बाद में। तो भेज देती तीसरा वाला के तो बहुत बढ़िया रहे। तब हाँ, तब चिल्हो कहलक कि हाँ, तब भाई गोय रुआ के बात हम कहिया उठैले ही, कहिया टार ले ही? हाँ, गोय ऐसन बात, रुआ के बात तो कहियो नहीं टार ले ही। तो ठीक बात है, हम भेज दो। लेकिन अभी तो तुरंत में कहाँ से भेज पा रहे हो? अभी तो सब अपन अपन काम धंधा में, कोई खेत में तो कोई बाड़ी में तो कोई गुरखी में तो कोई स्कूल तो कोई पढ़े लिखे मने चल जा है। तो भेज दो। अब हम सांझ होलक, अपन कोई 4 बजे से, कोई 5 बजे, कोई सांझ के अपन मने सब चेंगा छुआ मने पहुंचलन घरे। पहुंचलन तो बनाए खियाए के, खियाए पियाए के बाद में तीसरा वाला बेटा के कहे थे चिन्हो कि ए बेटा, से तोरा ने गोय my oh मुसी my होते तू ने हाँ तोरा बोलैले हथुन, से जा। एकर मन में तो बड़ा उमंग होलक कि आज my दने साथे सुनले से हमरा मेहमान जाएला, गोय my घरे, मुसी my घरे। मन में बड़ा एकरा उमंग होलक। कर बाद में ई थोड़ा चलक, थोड़ा उछल कूद करते हाँ चलक। एकर बाद में वहाँ पहुंचल के बाद में सियार के फिर वही है रूटीन ओकर कि कैसे हमरा हमर गोय के गिराना है, कैसे ओकर डेमोरलाइज करना है। कहे के मतलब ये रहे। तो पहुंचल के बाद में मने सियार सोचे थे कि आगे सुतावा ही वही हाल, नहीं सुतावा वही हाल। अच्छा, अबरी ने हाँ मने पीछे तने आधा कतरवा से चाँद के ऐसे मने करवटिया होय के हाँ, हाथों और हाथों से ने धर ले रहा। उसे सुतैलक आधा कतरवा से चाँद के और हाथों से मने इसे घूर के उल्टी हाथवा करके उतर ले, मने काने कैसे भागी कहे के। और अपन बेटा के ने आगे तने ऐसे मने के काय देलक। लेकिन जितवाहन बाबा के ओकर मर्जी कहूँ, ओकर शक्ति कहूँ, ओकर छाया कहूँ, चाहे ओकर जे भी हम इन सब मान सकीला चाहे कह सकीला, माने सियार तो कतनो सोचलक कि आज हमरा सुते के न खाओ, आज हम नहीं सुतबो, माने ऐसे अपन जीव में वो अथी करलक, हाँ, प्रण ठानलक। लेकिन भला जितवाहन बाबा के ओकर माया मर्जी ऐसन मने कि नींद ओकर चाकल ने से गोड़ हाथ छितराए के, मोढ़ा ओढ़ा सब छितराए के, फेंक फाक के एकदम ऐसन सुत गेलक, लंबा लंबा खरनाट मार के एकदम से एकदम पते नहीं। जब थोड़े देरी के बाद, थोड़े देरी का वैसे एक आध 1.5 घंटा के बाद में मैंने नींद जे चटकल ने, अब तो सोचा थे कि हम तो पीछे तो चाकल है ही। अब जितवाहन बाबा तो कर देना उल्टा पलटा, ओकरे बेटा के खुद ने चपवा देलन कतर दने और हाथ से पोटरा देलन और चिल्हो के बेटा आगे दने। अब एकरा तो याद है कि हम मैंने पोटरले ही। अब उल्टा से चलेबे करलक कांवर तो साला अपने बेटा। अब चलेबे करलक कम भाई तो दर्द करी तो कोई भी चिल्लेबे करी। अब आयो आयो आयो, हाम हकी, हाम हकी। अब ई जे चिल्हो के बेटा चिहार उठल से मुसे मुसे पाँव लगी। अब का शराब दिलक दिया जगह पेड़ का रख रख कर ले हा तो जाके कुम्हार कावा मने परा जरबो ने करा, सिरेबो ने करा, मरबो ने करा, मने ऐसन मने के शराब देवै थे। तो शराब दिलक तो वो शराब के निभावे को वास्ते कहूँ या काटे को वास्ते जाए के ठीक है, कुम्हार बचन के पूरा वास्ते ठीक है, कुम्हार आवा भोजने रहे, वहाँ गेलक और ओकर में परलक और राख के झराय अइलक घरे। जब घरे अइलक तब अपन माय चिल्हो मने बड़ा। माने एक उदार वचन से, माने आदमी में मन में जो कुछ दुख रहा है, उस वचन से कहे, माने पूछे थे, हाँ बेटा, से तोरा गोय my मुसी my का खातिर करल थू, का आशीर्वाद दिल थू? माने ऐसा माने की कहे थे। तब अपन बेटा कहे थे, ए माँ, का कहियो, हम तो गिलियो ने तो हमरा तो एकदम जैते मतर एकदम उधर टिसना पटिया लगा के हमरा तो पीछे दने सुतेल थून और पीछे दने सुतेल थून ने तो हल्का गतरवा से चाँद के और हाथवा से पकड़ के और अपन बेटा के आगे दने। हम का जाने थी, लेकिन ने माय, हमरा पते नहीं चल रहा, निदाय गिलियो हम और हमर मुसियो माय निदाय गेलो, लेकिन हमने हो गेलियो आगे दने और अपने बेटा वाले पीछे दने मैंने पीठ से चता के पोटराए गेलो। फिर बाद में जब नींद चटकलो ने कोई माय के, वो तो चलेबे करलो कमर से, तो चिल्लाए लागलो। तो हाँ, तब तो अपन बेटे तो चिल्ला लगलो, आयो आयो। हम की करलो तो हम चिल्लाए थे, मुंह से पान तो हम तो शराब दे देलो जिया जगह कोई कार्यक्रम कर ले। हा, जाके कुम्हार काम ने परा मरबो श्री बोने करा, ऐसा हमरा माने अथी शराब दे देलो। तो उहे शराब से ठीक है, जाके पढ़ लियो कुम्हार कवा में, उन्हें राख उजरात आवे थी। तब चिल्हो अपन बेटा के एक सांत्वना देव है, भरोसा देव है ओकरा कि जा बेटा, हमर नहीं लगा, उहे जितवाहन बाबा के देल हका। अगर ओकर देल होबा तो कहीं कटक छिड़ी नहीं लगता, कहीं कोर्ट जा, कचहरी जा, पहाड़ जा, पर्वत जा, नदी में, नाला में, बांध में, कुआं में, कहीं जइबा, हर जगह से रैन जीत के अइबा, कहीं कटक छिड़ी नहीं लगता। जितवाहन बाबा के देल हका, जितवाहन बाबा के देल होबा तो हर जगह से रैन जीत के अइबा, कहीं कटक छिड़ी नहीं लगता। ऐसन कह के मने अपन माँ सांत्वना देवा है। तब तीन गो बेटा तो कहे के चाही कि चिल्हो के रैन जीत गेलन, सियार के माने ओकर कूटनीति से बच गेलन, कहे के चाही जितवाहन बाबा के दया से। लेकिन सियार के मन में माने क्रोध एकदम का एकदम पूरा दांते के चबरे लगा कि बाप रे, कैसे ऐसे हो जा है। लेकिन फिर भी उठा है और अपन नदी दने अपन मछली उछली पकड़ के फिर माने का के चाहिए कि निर्लज्ज हुआ थिन्ने से देखे, माने फिर माने पहुंच गेलक अपन गोहे घरे, चिल्हो घरे। हाँ, पहुंचल के बाद में अपन अपन जे जोहार मोजरा सहिया के जो हुआ है से होला के बाद में हाल चाल पहले सियारे पूछलक कि तब भाई, बताऊं, हाल चाल कैसन चले थे आजकल, कैसन कह के। तब कहलक कि भाई, हमर तने जितवाहन बाबा के दुआ से, दया से जे है से सब ठीक ठाक है। रुआ बताओ, कैसन हाल चाल है, मने राउर बेटा बाबू के का हाल चाल है, ऐसा पूछे थे। तो कहते, ए भाई, का कहूँ कि नहीं कहूँ, नहीं कहलो से नहीं बने। जब तक रौर बाबू रहे ने तब तक तो ठीके रहन, लेकिन आवल के बाद से ने भाई, इतना उसने इतना डिरिया है, छिरिया है, झला है, जका है, एकदम हमरा को कोनो समझे नहीं, होलो नहीं डोलो, कुछ नहीं सुना है। पूरा एकदम डिरिया छिरिया लगलक एकदम। तो हम तो सोचली कि बस एक ही उपाय है कि जाही कोई ऐसे यहाँ जगह, हाँ, से ओकर से बबुआ, चौथा वाला बबुआ है ने, ओकरा माने कि भेज देव ऐसे। हाँ, तो माने कि भेजलकन के कहना नहीं कहत रहे ने, उ सबके तो जानकारी है। ओकरा अगर कहब तो ओकरा अगर माँ भी सब तो जइबे नहीं करिए। फिर नहीं भेजलकन के माने माने ई मतलब दूसर का। दूसर का नाम लेवाए तो चौथा वाला के कहे थे कि ए भाई, से चौथा वाला बाबू के भेज देती तो दोनों साथे सुतन, साथे रहतन, तो हमको कोई देरी आराम करती। से कह के मैंने कहे थे। तब है कि चिल्हो कहलक, अच्छा तो भाई गोय, रउआ के बात हम कहिया टार ले? गोय, ऐसन बात कहियो तो टार ले नखी। से भेज दो अब। तो अभी तो आप कहाँ से भेजब, सब अपन अपन काम धंधा में। कोई खेले, कोई कूदे, कोई गुरखी तो कोई पढ़े, कोई लिखे, हर एक प्रकार के चेंगा छुआ घर थोड़े बैठल रहा है। चल जा है खेले से अभी होले भेज दो। अब तब शाम में सब पहुंचलन। पहुंचल के बाद में सबके खियाल पियाल और चौथा वाला बेटा के कहते हैं कि ए बेटा, चौथा वाला बेटा कहते, ए बेटा बाबू, से तोरा ने कोई माय मुसी माय बोलैले हथो। हाँ, से जा बेटा, कहला बोलैले हथो। तो इहो मन में सोचलक कि रे, उ सब जाए जाए आवा हथिन, कोनो नहीं बतावा हथिन। का मजा रहा है कि बेगर मजा रहा है? आज हमरा माय हमरे भेजत है कोई माय घर, मुसी माय घरे, तो बहुत बढ़िया बात है। हाँ, ये तो अपन मन में एकदम इतना खुशी के मारे एकदम माने कि हाँ, चल देलक झपड़ झुपुड़ एकदम अपन गोय माय घरे, मुसी माय घरे, सियार घरे। जब पहुंचलक तब पहुंचल के बाद में सियार कहे थे कि एने सुतावे है वही हाल, ओने सुतावे वही हाल, एने सुतावे वही हाल। अच्छा, एगो उपाय बचले है। अबरी ने मुड़िया दने ने तकिया लेके चाप लेवा और हाथवा से मने पकड़ लेवा। हाँ, और आज ने आज एकदम निदाना न खाओ। आज एकदम टकटकी आज देखते रहना हो। और थोड़े दिन बीततो और जहाँ चिन्हो के बेटा जहाँ हल्का नींद अइलो ने हम अपन उपाय लगैबे करबो। ऐसन मने ओकर विचार होगा। और चिन्हो के बेटा के उसे मुर्दने अथी हल्का मुड़ से चाँप के और हाथ से पकड़ के सुतलक और अपन बेटा के ने गोड़ दने अच्छा अच्छा सुता देलक। लेकिन जितवाहन बाबा के ओकर शक्ति, ओकर माया, ओकर मर्जी कहूँ, ऐसन सियार के नींद चातलक ने उ का कहत रहे कि हम नहीं सुतब। एकदम ऐसन नहीं फिक्र, एकदम सुतलक, एकदम अपन गोड़ हाथ छितरा के, एकदम लंबा खरनाट लेके, एकदम एकदम कुंभकर्ण लेके, एकदम एकदम खरनाट पीटे थे, एकदम निदा गेलक। और ओकरे में जितवाहन बाबा कर देना उल्टा पलटा। हाँ, माने चिन्हो के बेटा गोड़ दने और सियार के बेटा के अपने बेटा के कर देना मुड़ दने, उसे माने हल्का चाप तकिया लगा देना और हाथ से पकड़ा देना। पकड़ाल के बाद में जितवाहन बाबा नींद के छोड़ देला। अब सियार के नींद जे चटकल ले तो जानते कि हमें सुतैले ही। अब उठे और खखारा में चलेबे करलक कावा। तो अपने बेटा, अब भाई केकरो दर्द करी तो छछलबे करी। कहते, आयो आयो आयो, हाम हकी, हाम हकी। अब ई जे हाला सुनलक से मुसी मुसी पाँव लागे। आ एका तो शराब देलक, जिया जगह का रख रख कर ले, हा मरबो नहीं करा, सिरिबो नहीं करा, जाए के सिली के कुल्हू में नहीं परा, फिर नहीं करा। ऐसन माने कि शराब दे देलक। तब वो शराब के वचन के पूरा करे के वास्ते जाए के तिलही के कुल्हू में परलक और अपन खड़ी उड़ी झरात अइलक घरे। घरे अइलक तब अपन माए बड़ा दुलार से, प्यार से पूछा है अपन बेटा के कि हाँ बेटा, से तोरा गोय माय, मुसी माय का आशीर्वाद दिल थून, का खातिरदारी करल थून, का मने की अथी स्वागत करल थून, ऐसा टाइप तेरी मने की पूछे थे। तब तिलक बेटा कहा है, हे माँ, का कहियो, हम गिलियो ने तो जैते मतलब अपन डिसना पटिया लगल थून और आवा बेटा सुते कही के और हमरा से मुड़ दने तो मुड़ दने ने तकिया लेके चाँत के और हाथवा से पकड़ के और अपन बेटा के गोड़ दने। लेकिन हमरो नहीं पता चल रहा। हाँ, कुछ देरी बाद निदाए के बाद में तो हम हो गलियो गोड़ दने और अपने बेटा मुड़ दने। हाँ, जब गोय माय के, मुसी माय के नींद जे चटकलो ने, अब तो अब चलेबे करलक कमर एकदम, तो अपने बेटा एकदम अब दर्द के मार एकदम चिल्लाए थे, आयो आयो आयो, हम हके, हम हके। तब हमहू अब हला के मार उठली और कहीं मुसी मुसी पाँव लागे, हमरा तो शराब दे दिया जगह कोई न कारक रख कर ले जाए के तिली के कुल्हू में नहीं पड़ा, मरबो नहीं करा, सिरीबो नहीं करा, ऐसा तो हमरा कह दिलथुन, आशीर्वाद कहूँ कि शराब कहूँ, ऐसा कह दिलथुन। तब अपन माँ सियार, अरे चिन्हो कहा है। कि जा बेटा, हमरा नहीं लगा। वही जितवाहन बाबा के देला का। अगर ओकर देल होबा तो हर जगह से रेंग जीत के अइबा। कोर्ट से, कचहरी से, पहाड़ से, पर्वत से, कांटा से, कूसा से, धूप से, जगह से, कठा मठा जानवर से, पंचायती से कहीं भी जइबा, अपन हर जगह से रेंग जीत के अइबा। कहीं कटक छिड़ी नहीं लगता। एक जितवाहन बाबा के देल होबा तो कहीं कटक छिड़ी नहीं लगता। ऐसा कह के मने ओकरा अपन बेटा के सांत्वना देवा है, आशीर्वाद देवा है, मन में भरोसा देवा है। पलटो पलटो। शंख निकाल लीजिए। ठीक है। अच्छा, तर्पण छीट के जितवाहन बाबा से अपना आशीर्वाद, ध्यान, अपन भूख के मांग मांग के जितवाहन बाबा जगह सुनाए के अपन ध्यान में रहा। बचल कहानी जे है, ओकरा फिर मने शुरू करे जाए तो कहे के चाही कि चिल्हो के बेटा, चर चर गो बेटा, मने एक प्रकार कहे के चाही कि मने मौत के काल से मने रैन जीत गेला। हाँ, रैन जीत गेला कहे के चाही, रैन जीत गेला। लेकिन सियार के मन में अभी भी है कि एकर क्रोध समाप्त नहीं होले है। एकर मन में यही है कि हम कैसो हमर गोय के हम चुकाए, हम ओकर आत्मा में हम ठेस पहुंचाए। ये ओकर मन में विचार में है और ओकरे में वो लगल है। वो भी फिक्र से कोई बहाना लेके। तब का होला कि फिर दूसर का दिन सियार जा हले, ओकर से कुछ जल्दी मने की पहुंच गेलक। हाँ। अंधारे। मोढ़ा डोलैते जा हले, लेकिन से मोढ़ा सोच करके पहुंच गेलक। हाँ, अपन गोई चिल्हो जगह। एकर बाद में अपन जोहार जोहार करके अपन हाल चाल इहे पूछलक। माने पहले सियारे पूछलक चिल्हो कोई के, तब बताओ तो भाई, हाल चाल कैसन है? तब चिल्हो कहलक कि ए भाई, हमर तने हाल चाल जे है से जितवाहन बाबा के दुआ और दया से करीब करीब नगदे नगद है, माने ठीके ठाक है। हाँ, कहलक। तब ऊ पूछलक एकरा, तब लहू बताओ भाई, उनके हाल चाल कैसन है, कैसन चलत है? तब ई सियार कह के, भाई, का कहूँ, जब तक रौर बाबू रहे ने, तब तक बढ़िए हला। हाँ, बढ़िए, एकदम बढ़िया, एकदम बढ़िया बोलत रहे, बतियात रहे, एकदम हमरो मन में खुशी लागलक, हमहू आराम कर ली। लेकिन आवन के बाद मैंने फिर वैसे है भाई। हाँ, एकदम आज तो एकदम ओकाट होकाय करे लागलक भाई। हाँ, और ऐसा एकदम डिलिया है, छिरिया है भाई, एकदम। रहबे नहीं कर है कोड़ा का खाए भाई का, अच्छा। का पिलुआ लेके टेप टेप हुआ है एकदम। हाँ, ऐसा एकदम। हाँ, से का कहा भाई, से पांचवा वाला बाबू के भेज दी थी। तो गेल के बाद में कम से कम कुछ देरी साथे रहतन ने, तो दोनों भाई से तो हम कुछ देरी आराम करती। से हमरा तो एकदम कोनो दिमागे न काम करत। तब चील कहलक अपन गोई के कि तब तोहर के बात हम कहिया उठैले ही भाई, कहिया टारले ही, वही सन बात है। ते अब अभी तो न खाए, सब अपन अपन काम में धंधा में, अपन खेले कूदे, कोई गुरखी, कोई खेत, कोई कियारी, कोई कहाँ गेले हैं। सही बा होले सब भेज दो अब। हाँ, रोज के बात हम कहिया टार ले। ऐसे कहलक। एकर बाद में सियार चले अलग अपन घर। अब में चिल्हो के बेटा सब सब अपन साँझ होते थे, सब अपन जने तने सब घरे पहुंचलन। पहुंचल के बाद में सियार, अरे चिल्हो अपन बेटा के सबको, सब बेटा सबके खियलक पियलक। खियावल पियावल के बाद में पांचवा वाला बेटा के कहलक कि ए बेटा, से तोरा ने गोय my, मुसी my बोलैले हथुन। अच्छा अच्छा हाँ, से जा। ऐसे कह के तो बड़ा एकरा मन में तो खुशी होलक। हाँ, कि सब जाए जाए आवा है, साल कोनो नहीं बतावा है। अभी आज तो हमर पारी होलक, तनी हम जा ही तनी कह के इहो अपन खुशी खुशी से एकदम चलक अपन गोय my सियार घरे। अच्छा अच्छा हाँ, गेलक। एकर बाद में मने पहुंचल के बाद में बस सियारिये कहे, आइ गेले बेटा? हाँ मुसी माय, आइए नहीं गेलियो। हाँ। तब तुरंत बिछना पटिया लगावा है और कहे कि एने सुते है, तिहे हुआ है। अच्छा, अबरी भर में आगे दने मैंने की मैंने पोटरिये के सुता। अच्छा अच्छा हाँ, ऐसा करला। एकर बाद में सुतलक और अपन बेटा के कर देलक पीछे दने। एकर बाद में ई कतनो सोचलक कि हम आज नहीं निदाए और नहीं निदाना हो। हाँ, आज एकदम हमर मने जे सोच है, ओकरा पूरा करे का, वैसा मने उ सोचलक। देखते रहे। हाँ, आज देखते रहना हो तब तक एकदम। लेकिन जितवाहन बाबा के ओकर ऐसन माया, ऐसन मर्जी, ऐसन छाया, ऐसन सियार के नींद चातल ने एकदम पूरा गोड़ फेंक के, एकदम लंबा खाना लेके एकदम मने अच्छा, अच्छा। सुत गेलक एकदम। पूरा एकदम सन्नाटा एकदम और जितवाहन बाबा कर दिलन उल्टा पलटा। खुद सियार के अपने बेटा के आगे देने पुटराए के सुतैलन और चिल्हो सुताए दिलन और चिल्हो के बेटा के कर दिलन पीछे देने। अच्छा अच्छा लेकिन सियार तो शुरुए सोचले है कि हम ओकर बेटा के हम आगे देने सुतैले ही, हमरा ऐसा करनी करे के है। जब नींद जे चटकल ने, अब खखारा एकदम चलेबे करलक। तो अपने बेटा, हाँ, अब चिल्ला लगल एकदम, आयो आयो आयो, हम हकी, हम हकी। तभी कहलक कि इहो हाला सुन के उठलक। मुसी मुसी पाँव लगे और ओकरा शराब दे देलक, जिया जगह रे पकड़ाना का रख रख कर ले हा, जाके कुम्हार का मैंने परा, जरबो नहीं करा, मरबो नहीं करा, सिलेबो नहीं करा, ऐसन माने के ओकरा शराब दे देलक। एकर बाद में मने चिल्हो के बेटा अपन गेलक और शराब के अथी करे के वास्ते कहूँ चाहे जैसे भी जाए के कुम्हार गाँव में पड़लक और राख होके झरैते अइलक अपन घर। अपन घर अइलक तो अपन माँ चिल्हो पूछे, मने बड़ा ई भी कहे के चाही कि अपन अथी से पूछा है कि हाँ बेटा, से तोरा गोय my, मुसी my का खातिर गारी करथुन, का आशीर्वाद देथुन? तब ई कहा, ए माँ, का कहियो, हम गिलियो ने तब जैते मातर हमरा तो डिसना पटिया लगल थुन और कहलथुन, का गे बेटा? हाँ, ये गिली। तब हमरा ने आगे दने ने पोटर के सुतल थुन एकदम। हाँ, तो हम सोचे कि बेसे हो पोटर के सुतल थुन, तो हमहू मठियले हियो और अपन बेटा के पीठ दने। लेकिन हमरो खुद नहीं पता चल रहा। हाँ, निदान के बाद मैंने हम हो गए पीछे दने और अपने बेटा आगे दने। अब गोय माँ के नींद चटकलो ने से एकदम। चलेबे करलक हमर अपने बेटा में। हाँ। अब उसका दर्द करत तो चिल्लाए लगलक, आयो आयो, हम आगे, हम आगे। तो हमहू हवाई के सुनने के मुसे मुसे पाँव लगे, हम शराब दिया जगह पगड़िया डाला कार कर करला जगह कुम्हार का ने पारा मरबो ने जरबो ने श्रीबो ने करा। ऐसा तो हमरा बोल देलो। अच्छा अच्छा मुसे मां। तब कहा है अपन माँ कि जा बेटा, हमर नहीं लगा। उहे जितवाहन बाबा के देला का। अगर ओकर देल होबा तो कहीं बाहरा विदेश अरदेश परदेश कहीं जीवा, हर जगह से रह जीत गईबा, कहीं कटक छिड़ी नहीं लगता। ऐसा कह के मैंने आशीर्वाद देवा है, संताना भरोसा देवा है। तब तो पांच गो बेटा। पांच पांच गो बेटा इहो के रह जीत गेलन। आप सियार के तो मने मने एकदम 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 गुस्सा लगा। हाँ, मतलब कहते हैं कि एकदम मने खराए लागल कहते एकदम। हाँ, मने राजाए लागल कहते एकदम। हाँ, कि बाप रे बाप, कैसे ही समझ आए। अच्छा, अभी है मौका। हाँ, फिर अपन उठलक और अपन बेग हम डोर ढामना छुपते पहुंच गेला अपन गोय चिल्हो घरे। के बाद में अपन जोहार वहार सलाम वलाम, मैंने जोहार होलक, सलाम तो का सलाम तो नहीं होलक, मैंने जोहार वहार होलक, मोजरा होलक। एकर बाद में हाल चाल ये झटपट पूछा है कि तब भाई बताओ कैसन हाल चाल है। बोले कि भाई हमारे तो हाल चाल वैसे है, सरुआ बताओ कैसन हाल चाल है, कैसन बुतरू सुतरू है। तो ये भाई का कहूँ से राउर बाबू के लगते दोनों भाई तो बढ़िया है सुनन। और के बाद में भाई वह लिखे बड़ी टिड़िया है, छिरिया है, एकदम मुके ढोके लागल एकदम आय तो एकदम मुड़ियो एकदम पूरा बजारे लागल, कोनो सुझे नहीं लागल। अब का करूं भाई से उहे सोचली कि उहे लेखे अगर ओकर से छोटका बाबू आवी होले ऐसे आराम से रहबे कह के उहे अली से भाई वो छठा वाला के अगर बाबू के छठुआ के भेज देती तो दोनों भाई रहता तो हम आराम करती ऐसे के। तब अपन गोय चिन्हो सियार कहे तब रुआ के बात हम कहिया टार ले ही भाई। हाँ, कहिया उठै ले ही से हम मने भेज दो तो अभी तो न खाए। तब सब अपन अपन काम धंधा में गेले रहे। एकर बाद में सब अइलन, एकर बाद में सबके खिलाए पिलाए के अपन छठा वाला बेटा गए थे, बेटा छठा वाला छठू बेटा से तोरा ने गोय माय मूसी माय ओदे ऊ ने ऊ मैया हो ओय मैया ऊ तोरा बोलैले हो। हाँ से जा। अरे एकर मन में तो बड़ा मन बड़ा उमंग उठल एकदम जागल एकदम सब माने पारी जा। हाँ, जे कोनो भुलायल चीज मिल जाए तो आदमी के उमंग हो, ऐसे लेकिन उमंग होलक। हाँ, इहो एकदम पूरा 11 एकदम चलक पहुंच गेलक कोई माय घरे। पहुंचल के बाद में बस ओकर तो उहे हलै। एकर बाद में पूछलक कि ओ आ गेलै बेटा बाबू। हाँ, आइए ने गेलिए। तब एकर बाद में टिसना उसना लगेलक और सोचैत है अच्छा अबरी भर ने अबरी भर हम पीठिए देने करके सुते है। हाँ, और हाथवा से धरले रहा ऐसा कह के चिड़क बेटा के पीठ देने हल्का करोटिया हल्का चाटक तेरी करके और हाथ से पकड़ के और अपन बेटा के आगे देने करके सुत गेलक। और अपन में वो मने मन कसम खाए थे कि आज एकदम निदायक न खाओ। अपन जीव के कहा है कि आज एकदम निदायक न खाओ। हाँ, थोड़ी देर बीततो और एकदम अपन काम एकदम करना शुरू हो, एकदम नहीं निदाना हो, अपन जीव के कहा है एकदम। एकर बाद में सुतलक कहाँ नहीं निदाई सारू तो जितवाहन बाबा के ओकर माया ओकर मर्जी ऐसा नींद चाँद लगले कि एकदम पूरा दांत खिसर के एकदम मने पूरा एकदम लंबा खरनट लेके एकदम खरट खरट कर एकदम निदाय थे एकदम। अब एकर बाद में नींदे चटकल ने रात याद है कि पिठिए देने सुतैले ही अब घूर के चलेबे करलक कमर एकदम। अब ओकर दर्द करल भाई तो दर्द के तो हला करबे करी। कहलकै, आयो आयो आयो, हाँ हके। अब जिया से मुसे मुसे पाँव लागे। अगर साथ जिया जगह कोई डर कारक रख कर ले हा जगह तेरी के कुलू में परा मेरे पर करा पर कोने करा श्री कोने करा ऐसा मने के तब का करी जाए के पर लग और खड़ी दी झराए ऐजा घरे। हाँ, घरे ऐला के एकर बाद में अपन मां पूछा है हाँ बेटा। तोरा गोय माय का आशीर्वाद दिलथुन, का आशीर्वाद दिलथुन, का खातिरदारी करलथुन। तो उहे बतावा है माय का के हम बोलियो ने हमरा पिठिया देने सुते थुन, हाथ के हाथ पकड़ के अपन बेटा के ने, लेकिन हमरो नहीं पता चल रहा, अपने बेटा हो तो पिठिया देने और हम आगे देने। अब कोई मार के नीचे चटकलो ने चलबे कलो तो अपने बेटा में कमर आबू दर्द कुमार चिल्ला लगा आया आया हम हके। तो हम हाला सुन के उठ गए, मुझे मुझे पाड़ तो हम शराब दे दिल किया जगह पे दो जन काला काला कर ले हा जाके कुल्हू में ने परा मरबो ने करा श्रीबो ने करा। तो ठीक है, तीन के कुल्हू मने घानी चलत रहे कर लियो और ये खड़ी उड़ी झड़ी ते आवई थी। जा बेटा हमर नहीं लगा, उहे जित बहान होबा के देल हका ओकर देल होबा तो कहीं कटैछनी नहीं लगतो, हर जगह से रह जीत के अइवा, हर जगह पहाड़ से पर्वत से खंडहर से कांटा से गुस्सा से चोर से चंडाल से आटी से पाटी से हर जगह से एकदम मने कोर्ट से कचहरी से ऐठन से बैठल से उठल से हर जगह रह जीत के अइबा, जित बहान होबा के देल हका तो हर जगह रह जीत के अइबा। ऐसे करके ओकरा आशीर्वाद देवा है, भरोसा देवा है और सांत्वना देवा है। तब तो अब तो छह छह बेटा रह जीत गेला। अब सियार के माने का कहे छै एकदम यार अपने झला जा अपने छला जगह से गुस्सा के मारे कि अब उहो मने मने कहा है कि हाय रे जीव आज हे भर मौका बचल है, ऐसन कह के तब एकदम जल्दी चल लगा एकदम और पहुंच गेलक एकदम। 4 बजे। हाँ, मने 4 बजे जल्दी पहुंच गेलक एकदम। हाँ, और जाके एकदम बड़ा एकदम मने जोहार वहार करलक और पूछे थे एकदम मने कि बड़ा एकदम का रखे मने एकदम हफ्ते पूछा तू। हाँ, एकदम उसे पूछे थे कि हम बहुत बड़ा अथी है तेरी कि तो बताओ भाई हाल चाल। तब करके भाई हमर तने तो हाल चाल जिस बहान बाबा के दवा से दया से मैंने कह चाहिए बिल्कुल हर कुछ मैंने ठीक ठाक है, रउआ बताओ कैसन हाल चाल है। तब सियार के एक आ का कहूँ दोनों भाई रहे ने तो बहुत बढ़िया से रहे, तब तक बढ़िया रहे। और के बाद में तो कितना बताओ भाई एकदम डिड़िया है छिरिया है एकदम हगाए लागलक पोकाए लागलक एकदम पूरा एकदम होलो डोलो करे कुछो नखे सुनत भाई। का करूँ छोड़ छाड़ के अइले ही भाई से रउआ से अब जे कहूँ अर्जी कहूँ विनती कहूँ से छोटका वाला बेटा के मैं सातवां वाला बेटा के छोटका बेटा के आज भर भेज देती भाई, तो जल्दी तनी भेज देती कह के तो उहो तो रोते रहते उहो दांत खिसर दे तो बड़ा रख रख हो जाए से भेज देती तो बढ़िया बात है। तो कल के ए भाई रुआ के बात हम कहिया टारले ही भाई, आज तक हम टारले ही, हाँ आज तक तो नहीं टारले से हम अहे भेज दो अभी तो कोई ना खाए ऐसे कह के कहला। तब सब अपन जाने तने धीरे रहे। आजकल जानते तो रहे आजकल के छुआ कोई गेंदो खेले जा रहा है, कोई तो नने घूमे जा रहा है, कोई वीडियो डांटा खेले जा रहा है, कोई औरो कुछ जगह जा रहा है। एक बाद में ऐसे तब खियाए पियाए के छुटका वाला बेटा के चिन्हो गए के ए बेटा छुटका से जा तोरा गोय माय मुसी माय तोरा बुलैले हथुन। हाँ से जा। तब सोचला कि भाला भाई आज हमर पारी है अंतिम में ई भी थोड़ा मने खैलक पीलक जल्दी मने खाए पिए ला देलक ये मने खैलक और जैसे आज्ञा मिलक अपन माय के ई चलते चललक एकदम पहुंचलक। एकर बाद में पूछलक कि आ गेल बेटा? हाँ आ गेली। तब वो बिछना उछना लगैलक और सब सोच लेलक एकदम माने खाए पिए कुछो नहीं। हाँ कुछो नहीं बुझलक नहीं आज ने जांघवा मैंने एकदम चिमट के सुतना है एकदम और एकदम ओकरा चिमट के सुतलक और अपन बेटा के मुंह दने कर देलक एकदम चिमटा के एकदम रटटुआ एकदम और अपन जीव कहे के आज रे जीव तोरा एकदम नहीं सुतना है, माने सियार अपन जीव के कहा है कि आज नहीं सुतना है आज एकदम कह के एकदम कहा है और ढलंगला। लेकिन भला जितवाहन बाबा के ओकर माया ओकर मर्जी कहूँ ऐसन जितवाहन बाबा के अरे सियार के जितवाहन बाबा नींद जे चातलक ने। से पूरा एकदम गोड़ हाथ छितरा के एकदम पूरा एकदम पिंदा गेलक, एकदम पूरा खरनाट पीटे थे, एकदम माने सियार के का कैसे लगे, पूरा एकदम खरनाट पीटे थे, निदाय गेलक एकदम। और जितवान बाबा ने उभे था में कर देलन उल्टा पलटा। का उल्टा पलटा करना? अपने बेटा के जान देने चिमटा देला। अच्छा अच्छा हाँ, और चिन्हो के बेटा मूड़ दने। अब चिन्हो सियार के जे नींद चटकल ने, अब वो तो भैया चलेबे करलक कंवर एकदम अपने बेटा में। अच्छा अच्छा हाँ, चलेबे करलक कंवर अपने बेटा में, तो चिल्ला लगा, "आयो आयो, हम हकी, हम हकी।" अब कुछो नहीं, वो हम हकी हम कहते हुए राटा पाटा एकदम दबा देलक। चिन्हो के बेटा तो एकदम उठलक और देखा थे, तभी का कही, ई हुआ से ई होर लगैलक और सर पर चलते चललक घर, हाँफते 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 एकदम, और एकदम हाँफते हाँफते पहुंचलक। तब अपन माँ कहते, "का बेटा, का आशीर्वाद दिलथुन?" अब वो तो कहे ना कह पार, एकदम हिचके थे एकदम, "एमा, एमा, एमा, एमा," ऐसे कहे थे एकदम। अच्छा। "का होला बेटा, बताओ ने?" "एमा, हम गिलियो ने, हमरा गोय माय मुसी माय ने जगह जगह चिमट के सुतल थुन और अपन बेटा के मूड़ दने, लेकिन हमरो नहीं पता चल रहा। अपने बेटा हो गेलो एकदम जांग जगह चिमटाए के और हम गुलियो मूड़ दने। एकर बाद ने उठल थुन ने गोय माय से अपने बेटा के ने राटा पाटा एकदम दबाए दी थुन ने। अब हमरा तो देखलियो और हमरा एकदम माने कि एकदम अभी तक हम कांपते ही माँ से ये देखलियो और ये तो चल ये तो बात हो माँ, और तो का कहबो," ऐसे कह दे। तब अपन बेटा के आशीर्वाद देवला, "जा बेटा, हमर नहीं लागा, उहे जितवाहन बाबा के देल हका। अगर ओकर देल होवा तो कहीं देश जीवा, विदेश जीवा, कोर्ट जीवा, कचहरी जीवा, जंगल जीवा, पहाड़ जीवा, नदी जीवा, नाला जीवा, धन का लाग में घुस जीवा, कैसो तालाब में घुस जीवा, इंदिरा कुआं में कैसो चल जीवा, हर जगह से रैन जीत के अइबा। अगर जितवाहन बाबा के देल हका तो कहीं कटक छिड़ी नहीं लगता, हर जगह से रैन जीत के अइबा," ऐसे कह के मैंने की कहा है। पलटो पलटो। पलटो पलटो। तो कहानी इतना ही रहे। जितवाहन बाबा के कहानी। हाँ, कहानी तो समाप्त हो गया। हाँ। Hello hello. लड्डू। लड्डू।